67 की उम्र हो गई। अच्छा, लेकिन ऐसा मुखिया हमनी का पंचायत में कब्बो ना भेटाइल है। जनता वोट दी ना दी तो जनता जाने, लेकिन ऐसने मुखिया होखे के चाही। नमस्कार, हम राना रुआ देख रहा बानी मैच बॉक्स, और मैच बॉक्स की टीम अभी पहुंचल बिया रामपुर पंचायत में। जामोइनी हो तो यहाँ एगो उत्सव मनता। उत्सव के बाद हम सोचनी हो कि काहे ना एजा कुछ लोग बा जे गांव के लोग हो, ओकरा से बातचीत कइल जाओ कि पंचायत में का बा। ये रामपुर पंचायत के हुसैना बंगरा गांव हो। और रउआ बताइए, रुआ गांव के नागरिक बनी, प्रबुद्ध नागरिक बनी, राजनीति से भी पकड़ रखेनी। पिछला 5 साल में कितना काम भइल बा पंचायती राज से? 5 साल में पंचायती राज में मुखिया द्वारा बहुत काम भइल बा जी, जौना के जवाब नहीं है। अच्छा, ये बात जरूर बा कि मुखिया ऐसने होखे के चाही। अच्छा, ये मुखिया के हमेशा काम बा रहेला जे हम कुछ ना कुछ पंचायत में काम करत रही। और जगह बा कि मुखिया लोग अपन एजेंसी भिड़ा दलस, एजेंसी काम करता, कैसन कैलस ना कैलस अलग के बात बा। लेकिन ये मुखिया जी खुद रह के सब काम करावेले। जैसे कि ये जी के नदी के घाट पे है जी, ये नदी के घाट मुखिया जी के बनवावल हो। अच्छा, हाँ, एक सामने रजनपुरा देखत नहीं, उ जी के पूर्व विधायक जी के बनावल हो। रजनपुरा में पुलवा ना घाट, वो बगल बा। हाँ रजनपुरा। लेकिन ये एजिया के ए मने पुल मने घाट के बनावल जौन घाट बा, जेकर जौन आवश्यकता बा, जेकर जितना औकात बा ओकरा अनुसार उ काम करेला। मुखिया जी के इतना औकात रहे, इतने फंड रहे, इतना ही बनल है, जौना वजह से गांव के लोग के नहाए धोआए पूजा करे में बहुत बड़ा मने सहयोग बा। एक घाट बन जाए से है सब सोलिंग वगैरह जितना देखा तनी सब मुखिया जी के कैल है। अच्छा, है पिचिंग के जौन कुल कैल बा, पत्थर उठवा के लगवावल, ये सब जी मुखिया जी के काम बा। ऐसे मुखिया जी यही गाँव में ना ही, ये पंचायत के हर गांव में अच्छा काम कैले बड़े। जनता वोट दी ना दी तो जनता जाने, लेकिन ऐसने मुखिया होखे के चाही। चाचा रउआ तो जानकार बनी, हमरा के बताई कबो आम सभा ग्राम सभा लागे ले जा? एकदम आम सभा ग्राम सभा बराबर लगवा के मुखिया जी काम करावलन। कब लागल बा? अब तो हम ओ डेट में हम तो गए नहीं किए, ऐसे कि हम थोड़ा राजनीति अब आएगा अलावा मैंने बिजनेसमैन दोनों में हमारे हाथ में रहेला काम। सामाजिक आदमी है, ऐसे आम सभा ग्राम सभा में जाए के कभी मुखिया जी बोलोले बड़न, लेकिन जाए कभी मौका नहीं मिलल। आम लोग जाला, आम सभा से ग्राम सभा से पास होला स्कीम यहाँ के कराई ले काम। अच्छा, मंदिरिया तो रावत नहीं है तो देखनी है कि रास्ता में मार कुली ईटा पत्थर डाल के अब तनी सा ऊपर बालू उलू डाल दे हल बा। देखी ई रोड जौन बा तौन मैंने आरओ विभाग से ई रोड आई पुल, अच्छा, दोनों के मैंने मुखिया का औकात से ऊपर के काम भाई न बताओ तनी सुन ली। ई जौन रोड बा देखा तनी, ई रोड रजनपुरा से लेके डेरा के बंगरा कुर्मी टोला तक रोड प्लस पुल आरओ विभाग से पास भइल। कुछ रोड बनल, कुछ पुल बनल, कुछ पुल के काम बाकी बा, रोड के सब काम बाकी बा। तो मुखिया जी के तो ई फंड है ना, मुखिया जी अपना मने पैसा से अपना मने निजी फंड से ये रोड के चले लायक, यह रोड के 600 फीट ब्रजेश सिंह जिला पार्षद आ 500 फीट मुखिया जी, ये लोग ये रोड में दोनों मिल के बनवावता वहाँ मेन रोड तक। अच्छा, तो ये दोनों आदमी के योगदान बा। ब्रजेश सिंह जिला पार्षद के, रामपुर के मुखिया शाह जी के, यह दोनों आदमी मिल के लोग बनवा रहा बा। टुकड़ा गिरावल लो, ईंटा गिरावल लो, बालू गिरावल लो, राबिश गिरावल लो, चले लायक ये रोड पैदल चल लायक ना रहा। अब तो गाड़ी घोड़ा आवत रिसन, मोटरसाइकिल से लोग आवत जाता। आ शायद बालू के सुनत नहीं हम कि बालू के कमी से ये अभी रोड ना ढलाइल। बालू जो है उपलब्ध हो जाए तो यह दोनों आदमी मिल के रोड के मैंने ढलवाई लोग। अच्छा, जी जी बिल्कुल। तो ये विकास के बात है, एजा से हम कहीं नहीं, हम और भी लोग से बातचीत करें। फिलहाल देखते रही मैच बॉक्स। हुसैना बगरा गांव में भ्रमण करतनी तो हमरा एगो और चाचा दिखनी है, चाचा से हम बात करते हैं। चाचा घर राउ रही जा कितना काम भइल बा पिछला 5 साल में? बहुत सा मानते हैं रोड के काम करवाले बड़े, मंदिर पर मानते हैं माटी बढ़वाले बड़े। हाँ, मैंने बहुत सा काम करवाले बड़े, ऐसा बात नहीं है। हाँ, वृद्धा पेंशन मिलेला? वृद्धा पेंशन मिलेला।
अच्छा राशन पर मिलते बा, फ्री वाला भी मिलता, पैसा से भी मिलता। कई किलो मिलल है एक यूनिट? हमारा 5 किलो। 5 किलो हाँ की हो जी डीलर? डीलर ह के ऐसा धरती पर जे 5 किलो रुआ के देवे लागल, तो नाम बताई उनका से मिले के पड़ी, उनका के प्रणाम करे के पड़ी। हरिशंकर जी डीलर हूँ। 5 किलो देले जी। ईमानदारी से? हाँ, ईमानदारी से। अच्छा चली हो सकेला, काहे कि पूरा जिला में हम घूमनी हो तो पहला हाली हमरा सुनाई लगी 5 किलो, न तो 4 किलो से 100 ग्राम बेसी कहीं ना मिले। खैर अच्छा चली बढ़िया बात बा। चाचा कबो आम सभा ग्राम सभा सुनले बानी? जी सुनले बानी होला जी। कबो गइल बानी में? हम देखी गइल मारतन जा, हमार गार्जियन जाई और गांव के लोग जाई। अच्छा कब भइल बा, कबो याद अब बा? हमरा उतना याद नहीं है डेट तारीख। तो झूठो नहीं कहत ना झूठ काहे कहो, हो सका हमरा का आमदनी बका कोनो। हाँ तो फिर अच्छा बीडीसी भी एगो होले प्राणी, वो कुछ कइले बाणे उ? अब तो हाँ हमरा उनकर काम के हमरा मालूम नहीं नहीं के जिला परिषद? जिला परिषद जिला परिषद भी नहीं कौन कैले। वो नहीं कइले ना, खाली मुखिया काम मुखिया काम कैले बड़े। अच्छा चली नल जला टोटी वाला पनिया गिरेला? हाँ हाँ गिरेला। ये नहीं रहुई? हाँ हमरा घर ही बा, वो सही सलामत बा। चली तब तो फर्स्ट क्लास बाटे। एगो और चाचा बनी, चाचा घर और रह जा मुखिया जी काम उम करैले बने? हाँ करौले का करैले बने? जैसे मिट्टी फरौले बड़े, हाँ नदी का तीर है, रोड के काम है कराओ। रहुआ पेंशन मिलेला? ना पेंशन ना मिलेला? 60 साल नहीं खेबल का? 72 हो गई बा। तो काहे ना मिलेला? और ये तक कम अब तो एगो आधार कार्ड वाले जाके या कोनो कंप्यूटर वाला से कहम तो कह दी, उमे मुखिया बीडीसी के रोल नहीं खे कोनो? कहीं कहीं कंप्यूटर हाँ कोनो कंप्यूटर जौन खोल के बैठल होई, उमर हो गई मिले लागी। मतलब 72 बा। अच्छा टोटी के पानी गिरेला घरे? हाँ गिरेला पानी मिलेला। का दिक्कत बरुआ लोग के? दिक्कत कोनो ये मुखिया का शुरू नहीं है। अच्छा और क्या मन देखे काम कर ले तो अरे मान ले सबका के तो क्षेत्र के काम करेगा बा, लेकिन ही मुखिया सब क्षेत्र के काम ना निकाल दी, लेकिन ठीक बा। ठीक बड़े चली ठीक बड़े। एगो चाचा बनी, चाचा रउआ बताई पिछला 5 साल में पंचायती राज व्यवस्था से रउआ गांव में कितना काम भइल बा? काम तो हमारा यहाँ बहुत मुखिया जी करोल बड़े। एगो बात जानली कि बाबू इतना बरस मैंने 67 बरस की उम्र हो गई, अच्छा लेकिन ऐसा मुखिया हमनी का पंचायत में कब्बो ना भेटाइल है। हाँ ये बात जानली। माने हमारा यहाँ जो काम कैले बड़े, मंदिर पर घाट बनावल, मंदिर के चारों तरफ सोलिंग करावल। आज मुखिया फंड से ही इतना माने ई पुल में ही रहल का एक बोला टेंडर RFD रहल हो, जौन कि आज 4 साल से रास्ता इतना खराब बा, जबकि इतना ही चालू रास्ता बा, ए पर इतना ना दबाव बा कि इतना मेन रोड पर दबाव नहीं खे। अच्छा आज मुखिया जी के फंड से ही काम होके जा रहल बा। हाँ ओकरा बाद हमरा यहाँ राशन के भी जौन बात समस्या बा, तो ओकर कोनो माने अथी नहीं के। मुखिया जी ऐसा हमरा यहाँ लेके डीलर लखा जे घर से बुला के जेकरा घरे औरत खाली बिया उनकर बच्ची जाले बच्चा जाले तो आके निशान लेके जाके उनका घर के राशन पहुँचा दस। अच्छा हाँ। राशन कार्ड कब मतलब अभी हाल फिलहाल बना? हाँ माने करीब 3-4 महीना होता। कोई हाल उठा लेनी अनाज? अनाज तो हम 2 बेर उठा चुके हैं। 2 बेर उठा? हाँ चलिए पेंशन मिलेला? पेंशन के हम अप्लाई नहीं किए बुआ। अच्छा कोई नहीं की? हाँ। पहले से कोनो दोसर नौकरी करते रहे? ना कुछ के ना मिलेला पेंशन रुआ? ना। अच्छा हाँ। हाँ मतलब भरल पूरा पेड़ पानी हम लगौले ना ना पेड़ लगौले बनी। हाँ। वो वन विभाग से हमरा 1565 रुपया, हाँ जल जीवन हरियाली में हमरा 1565 रुपया महीना आवेला। अच्छा हाँ चलिए 1500 रुपया 1500 कुछ रुपया रुआ लगा आवेला। ठीक बा। रुआ देखे से रुआ पंचायत के सबसे बड़हन समस्या का बा? हमरा देखे से तो हमरा पंचायत के तो हम नहीं बता सको। मान ली कि हम उतना घूमे फिर लेना पंचायत में, लंबा पंचायत बा। गांव के समस्या बा मेन ही है सड़क। हाँ मेन समस्या ही बा। इस सड़क बन जी तो समस्या दूर हो जाएगी। माने मेन समस्या जो कहल गई। एक बात तो समस्या बुआ रोज आवे के बाद, रोज घटे के बाद, रोज बढ़े के बाद समस्या पर समस्या हो जाएगा। एजा सोख्ता उख्ता बनल बा? ना सोख्ता तो नहीं बनल। तो पानी कहाँ गिरेला? हैं पानी साइड में जेकर बाद सोख्ता भी मोरा मोरी बना के गिरा। हाँ हाँ सोख्ता भी नहीं बनल। अच्छा अच्छा योजना के मुखिया जी के मुंह से सुननी कि योजना ओकर आ गइल बा आ ओकर लागू होके जा रहल बा। अच्छा लागू होके जा रहल बा। हाँ अगला बेर जीतम तब लागू होके। हमरा के चाचा बताई एगो शेड लागेला, पशु शेड, गाय गोरू रखले बनी तो ओकर पैसा वैसा मिलेला, मनरेगा से काम होला, केहू के मिलल बा? देखले बनी टोला पड़ोसा में? ना हमरा यहाँ तो नहीं मिलल। हाँ इनका एगो ओजिया बनल बा। अच्छा हाँ बाहर फार्म का लगे।
और केहू के एगो नहीं एगो हाँ, मात्र हाँ। माने पूरा गांव में एकर मतलब यहाँ के मुखिया जी के खास होखे बाकी के अब बा ना अभी हम नहीं बता सको मुखिया जी नहीं के माने काम- एक आदमी के मिल गइल बा बाकी के नहीं मिलते हेनु कहे या तो यहाँ के छोड़ के बाकी लोग गाय गोरु ना रखत होइए ना ना, वो तरह के स्कीम के यहाँ प्रचारे ना भइल अच्छा जे माने वो तरह के काम होखो हाँ चलिए शौचालय में चाचा लोग के मिलल बा 12,000 रुपया मिलेला सरकार से। हाँ। कितना कमीशन लगेला एको पैसा ना उमे तो ब्लॉकवा में कादून कोऑर्डिनेटर होला लो अब बबुआ सुनो अब 2,000 5,000 लेवे ला के बता नहीं सकता हम उठौले बनी नहीं आ हम एको पैसा नहीं देले चलिए बढ़िया बा अच्छा बा बहुत बहुत धन्यवाद चाचा के रहुआ इतना बढ़िया से बताइनी तो ई ग्राउंड रिपोर्टिंग रहला हुसैना बंगरा गांव से कैसन लागल आपन प्रतिक्रिया जरूर दी मैच बॉक्स के अभी तक सब्सक्राइब नहीं कैले तो कर ली फेसबुक पर देखा तनी तो पेज के लाइक करी फॉलो करी आ वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी